नमस्कार। मेरा नांऽ राजेश्वर सिंह ऐ। राजू मेरा निक नेम ऐ, लेकिन मी बचपन थमां गै एह् नांऽ बड़ा पसंद हा। ते इस आस्तै जिस बेल्लै में लिखना शुरू कीता, तां में अपना नांऽ गै रक्खी लेआ राजेश्वर सिंह राजू। मेरा जन्म 8 अगस्त 1968 गी जम्मू च होआ। मेरी माता जी दा नांऽ स्वर्गीय श्रीमती माया देवी ते डैडी दा नांऽ स्वर्गीय श्री संसार सिंह ऐ। डैडी एम्प्लायमेंट ऑफिसर हे, इस आस्तै नौकरी दे सिलसिले च थां-थां जाना पौंदा हा ते अस बी डैडी कन्नै जंदे हे। साढ़े घर च पढ़ने दा शौक शुरू थमां गै हा सारें गी। डैडी मम्मी गी क्हानी आह्ली कताबां पढ़ने दा शौक हा। इस आस्तै साढ़े घर चंदा मामा, गुड़िया, चंपक, लोट-पोट, नंदन, novel, pocket books, comics, Indian comics बी ते इंद्रजाल कामिक्स सीरीज बी, फैंटम बगैरा, रिप किरबी बगैरा। सोवियत भूमि दी कताबां आंदी होंदी हियां। इस आस्तै मी बी पढ़ने दा शौक पेआ ते पढ़ने दे कन्नै-कन्नै फ्ही थोह्ड़ा स्कैच करने दा शौक पेआ ते लिखने दा। जित्थै तकर पैह्ली क्हानी लिखने दा सोआल ऐ, तां मी चेता औंदा जे में उसलै शायद सतमीं पढ़दा होंदा हा। डैडी दी ड्यूटी रियासी च ही ते में इक कुड़ी पासै आकर्षण दे कारण इक क्हानी लिखी, जेह्दे च में अपने आप गी पायलट बनाया। क्हानी ते लिखी ओड़ी, फ्ही शर्म औन लगी जे कोई पढ़ी लैग तां। असें अपने घर च इक मंदर बनाए दा होंदा हा ते में ओह् क्हानी मंदर दे थल्ले छपैली ओड़ी। लेकिन क्हानी मम्मी ने पढ़ी लेई, डांटेआ नेईं, प्रोत्साहित कीता। इ'यां मेरी क्हानी लिखने दी शुरुआत होई। फ्ही डैडी दा तबादला उधमपुर होई गेआ। उधमपुर रौंह्दे होई में पाकेट बुक्स लिखियां, जासूसी पाकेट बुक्स, कन्नै कामिक्स बनाइयां। कामिक्स उस बेल्लै बच्चें च क्रेज होंदा हा, लेकिन ओह् सारी चीजां में संदूक च सल्लियै रक्खी ओड़ियां, की जे उधमपुर च एक्सपोजर नांऽ दी कोई चीज निं ही। फ्ही फार्चुनेटली डैडी दी ट्रांसफर जेह्ड़ी ऐ जम्मू होई, ओह्दे बाद अस जम्मू च गै रेह्। उस बेल्लै में 11वीं पढ़दा होंदा हा। में युवानी सर्विसेज गेआ, रेडियो स्टेशन, जित्थै मेरी मलाटी सुभाष शर्मा हुंदे कन्नै होई ते में बतौर कवि पार्टिसिपेट करना शुरू कीता। ते फ्ही ओह्दे बाद गीतों भरी क्हानी लिखियां, नाटक लिखे युवानी सर्विसेज आस्तै। गीतों भरी क्हानियां उ'नें दिनें बड़ी पॉपुलर होंदी ही। इ'नें नाटकें च पार्टिसिपेट बी कीता एज एक्टर। थोह्ड़ा वक्त होर बदलेआ, थोह्ड़े मैच्योर होए ते फिर प्राइमरी सर्विसेज आस्तै लिखना शुरू कीता। प्राइमरी सर्विस आस्तै मेरे लिखे दे कम से कम बी 30-35 नाटक डोगरी ते हिंदी भाशा च हून तक ब्राडकास्ट होए दे न। में बी हाई अप्रूव्ड आर्टिस्ट बी आं डोगरी ते हिंदी दोनें भाशाएं च, ते मते सारे नाटकें च रोल बी कीता। लेकिन जित्थै तक प्रिंट मीडियम दी गल्ल ऐ, सभनें शा पैह्ली जेह्ड़ी मेरी क्हानी छपी ऐ, ओह् ही और द्रौपदी बिक गई। नरेंद्र सैगल होर इक पत्रिका कढदे हे, तवी दीपका, ओह्दे च क्हानी छपी। लेकिन उ'नें दिनें जम्मू च कोई हिंदी दा अखबार निकलदा होग, मिगी आइडिया निं हा। अकैडमी पासै में गेआ निं, जित्थै शीराजा निकलदी होंदी ही। छपने दा बड़ा शौक हा, इस आस्तै इंग्लिश च शार्ट स्टोरीज लिखना शुरू कीतियां ते डेली एक्सेलसियर च लगातार छपियां। वक्त बदलने कन्नै फ्ही में डेली एक्सेलसियर च एज आर्ट क्रिटिक लिखना शुरू कीता, जेह्ड़ा कि हून तक जारी ऐ। थोह्ड़े ब'रें परैंत हिंदी च अखबार दैनिक कश्मीर टाइम्स छपना शुरू होई ते फ्ही एह्दे च मेरी क्हानियां छपना लगियां, कालम बी लिखे। लेकिन इक मनै च खोदल ही मातृभाशा च छपने दी। लकली कश्मीर टाइम्स ने इक पेज कड्ढेआ, डोगरी टाइम्स, जेह्ड़ा बाद च जम्मू प्रभात दे नांऽ कन्नै बी छपदा रेहा। डोगरी टाइम्स च मेरा लिखे दा कालम पक्खर जलै हिरखै हिरखै कम से कम 7-8 साल चलेआ लगातार। ते डोगरी च में क्हानियां लिखना शुरू कीतियां। हून तक में डोगरी च कम से कम बी 80-90 क्हानी लिखी ओड़ी दियां, जेह्ड़ी छपी बी हैन। डोगरी टाइम च छपदे होई मेरी डोगरी भाशा सुधारने आस्तै जि'नें लोकें मदद कीती ऐ, में उं'दा नांऽ लैना बड़ा जरूरी समझना कि उं'दे प्रोत्साहन करी गै में डोगरी च लिखना शुरू कीता। राजेंद्र नारंग, मेरा बचपन दा दोस्त, सुरेंद्र सागर, जेह्ड़े कश्मीर टाइम्स च गै लग्गे दे हे, उ'नें बी बड़ा सैह्योग दित्ता ते इस प्रोत्साहन गी में अगड़ा बधाया। गल्ल आई जंदी ऐ जे तुस पत्र पत्रिकाएं च जिन्ना मर्जी छपो, पर जिन्नी चिर तक तुं'दे क्रेडिट च कोई कताब निं ऐ, एज राइटर क्रेडिबिलिटी निं होंदी। में बृजमोहन हुंदा बड़ा शुक्रगुजार आं। उ'नेंगी मेरी लिखी दी क्हानियां बड़ी चंगी लगदी हियां ते अक्सर आखदे कि इ'नेंगी कंपाइल करियै कताब कड्ढ। फ्ही में कताब कड्ढी इक, खोदल, 2013 च। इस कताब पर मिगी प्रोफेसर रामनाथ शास्त्री मेमोरियल अवार्ड बी थ्होआ। फ्ही ते लिखने दा इक पैशन बनी गेआ, कताब कड्ढना इक जनून जेहा बनी गेआ। 2015 च मेरी अगली कताब आई क्हानियें दी, अद्ध मझाटे। इसी बी क्रिटिकली बड़ी एप्रिसिएशन थ्होई। फ्ही दोस्तें सलाह दित्ती जे डोगरी च बच्चें दे लिटरेचर पर बड़ा घट्ट कम्म होए दा ऐ, की निं बच्चें पर लिटरेचर थोह्ड़ा जेहा कंट्रीब्यूट कीता जा। मिगी चेता आया जे में मुंबई जिसलै पोस्टेड हा तां अपने बच्चें गी रातीं सौंदे बक्खी क्हानी सनांदा होंदा हा, ते की निं उस्सै फार्मेट दे आधार पर में कताब कड्ढां। कताब आई सिक्ख मत 2017 च, जेह्ड़ी नमें फार्मेट दे कारण बड़ी अप्रीशिएट होई। फ्ही मेरी कताब आई 2018 च, जीभ तलैटी गेई, एह् बी क्हानियें गी समर्पित ऐ। ते इक कताब मेरी इसलै प्रैस च ऐ, रिलीज होई जानी ही, लेकिन कोरोना वायरस दे कारण थोह्ड़ा रुकी गेआ, डिले होई गेआ। ओह्दा टाइटल ऐ केह् पता, क्हानियें दी कताब ऐ डोगरी च। इ'यां मेरी डोगरी च हून तक्कर पंज कताबां पब्लिश होई दियां न क्हानियें दियां, लेकिन हिंदी च लिखने दा शौक बदस्तूर ऐ, ओह् बी लिखा करना। इस आस्तै सभनें शा पैह्लें जेह्ड़ी हिंदी च कताब आई, कविता संग्रह हा निशब्द, 2018 च। 2019 च हां ना, 2020 च क्हानियें दी कताब ऐ कह दो। लेकिन हिंदी च बी लिखो, भामें इंग्लिश च बी लिखो, जिन्ना चिर तकर तुस अपनी मातृभाशा च नेईं लिखदे, दिल गी सकून नेईं थ्होंदा। दिक्खो, जिस बेल्लै अस कुसै गी किरदार बनाने आं, इक एटमास्फेयर क्रिएट करने आं, ते साढ़ा अगर परिवेश डोगरा ऐ, ते डोगरी जबान च गै बैटर इंटरप्रेट होई सकदा ऐ। कताबें दे कन्नै-कन्नै में टैलीविजन आस्तै बी काफी लिखेआ ऐ। दूरदर्शन केंद्र जम्मू होऐ, दूरदर्शन केंद्र श्रीनगर होऐ जां डीडी कशिर होऐ, एज एक्टर बी कम्म कीता ऐ ते एज राइटर बी, सीरियल ते नाटक काफी लिखे, दोनें भाशाएं च, डोगरी बी ते हिंदी बी। लेकिन गल्ल अगर डोगरी दी करचै तां डोगरी दे उत्थान आस्तै केई संस्थां बनी दियां न, जेह्ड़ियां बड़ी ईमानदारी कन्नै कम्म करा करदियां न। ते केई संस्थां ऐसी बी हैन जेह्ड़ियां भाशा गी खाना जानदियां न। खाली नारे मारने कन्नै डोगरी नेईं बची सकदी ऐ। इस लेई में जेह्ड़ा इंटरनेशनल डोगरा सोसाइटी कम्म करा करदी ऐ, ओह्दा में बड़ा धन्नवाद करगा, की जे ओह् डिफरेंट कॉर्नर्स ऑफ वर्ल्ड च जेह्ड़े डोगरे बैठे दे न, उ'नेंगी कनैक्ट करियै डोगरी गी प्रचारित करा करदी ऐ, डोगरी दा प्रसार करा करदी ऐ ते लोकें गी डोगरा कल्चर कन्नै जोड़ा करदी ऐ। इ'यो ते चाहिदा ऐ। केई बारी मिगी मेरे दोस्त आखदे न कि तूं चंगा भला इंग्लिश च लिखदा हा, फ्ही हिंदी च आई गेआ, ते कुत्थै डोगरी च जाई बड़े। लेकिन मिगी बड़ा गुस्सा आंदा ऐ। डोगरी आस्तै जेकर अस लोक निं सोचगे, डोगरी च जेकर अस डोगरे निं लिखगे, ते डोगरी जेकर अस लोक डोगरे निं पढ़गे, ते कोई बाह्रला आइयै करग एह् कम्म। डोगरे गी जेकर अपनी विरासत बचानी ऐ ते डोगरी जबान गी बचाना होग सभनें शा पैह्लें। लेकिन इंसान गी हमेशा यथार्थवादी होना चाहिदा। यथार्थ ऐ कि बड़ा कम्म करने दी जरूरत ऐ, पाठक वर्ग दी होने दी बड़ी लोड़ ऐ। डोगरी च बड़ी सारी कताबां छपदियां न, लेकिन पाठक निं लभदा ऐ। ऑनलाइन बुक्स होनी चाहिदियां न, जे दूर दराज जेह्ड़े लोक बैठे दे न, डोगरी पढ़ना चांह्दे न, उत्थै तगर पुज्जै। हां, सोशल मीडिया जेह्ड़ा ऐ, काफी कम्म करा करदा ऐ इस मामले च। सारे बधाई दे पात्र न। डोगरी गी बचाना असें, आओ सारे डोगरे मिलियै एह् नेक कम्म करचै, जेह्ड़ा साढ़ा फर्ज ऐ। एह् कुसै पर स्हान निं ऐ। जय डुग्गर, जय डोगरी।